अबे देवासी हीरो पूछ्यो, बहुत खुशी री। देवासी बाबो कियो रे संत हीरो वगैरह जिने, के वे तो भगवान रा भगत है। देवासी विचार करियो के नी, ये तो सस्ती बन जावां, खेड़े में छटो पड़ो। ठीक है नी? देवासी कांई करियो है कि ओ जुगलिया री माँ, आ थारी गेड़ी तू जाणे, एवं जाणे। ए तो संत बनने की उरा। हाँ। देवासी विचार करे के माता रा संत बणे, थोड़ी थोड़ी घूमी आए, पाछा शाम तक घरे कोई चेला नहीं बणा। एक गुरु महाराज कने गया कि बाप जी चेलो बनणो है। गुरु महाराज कहा, मैं तैयार ही बैठो हूँ। एकलो ही मोरो हाथ। ठीक है नी? गुरु महाराज चेलो मूंड लियो, थोड़ी बातां कम करजो वीरा। अब चेलो मूंड लियो भाई साहब। 2 दिन घरे टाबर दूध बिना रोवे, भाड़ा में एवढी उबाड़ करे, काटो मामलो गड़बड़। देवासण जान पूछ्यो है, कि किना चेला बणिया? चल कोई थाणा माने आपने कियो रे भाई, फलाणी संतां रा थाणा घराड़ा घूमता। क्यों अच्छी बात है। संतां ने जान होळे कान में सुवाड़ी शेष करी है। क्यों बात मामलो गड़बड़ वेगो लागे। के देवासण तू विचार मत कर, काले सुबह थारे घरे आ जाए देवासी। बाबूजी की। वा देवासण घरे गई है। अबे संतां रे पाट रे चेलिया चौधरी साहब। चौधरी साहब, हवा पवा दिन चढ़े जिते अच्छो नहीं आव। जान कियो रे भाई, एक चेला रो छुड़ाऊंगा। और पूरो एवो बाड़ा में करे, हीरा रो टुकड़ा। के बाबूजी, थे चिंता मत करो, आप तो सुबह खाणा रे बाद मारे घरे जीमने पधारो। ठीक है नी? वाह, अच्छा, बाइक देख, चौकी तारीख वगैरह देख, संतां रे घरे गियो रा है, चौधरी साहब रे घरे, संत। अबे चौधरी साहब बहुत माइंडेड आदमी है। घरे चौधरी ने जान कियो कि दो दोवा लेना बढ़िया दळियो, दो दोवा लूण और दो चोखा टिपरिया गिरा माथे मांड दे। अरे खारी वे जाए नी, के तू चिंता मत कर, फरफरी गांठ बणा दे, तू संतेड़ी जीमे। ए नवा सुवास बण्यो। घरो घरी कई लुगाई ने करनो ही पड़े सा। अबे वाह। वे संत तो समझ गया, ये संत काले रे बणियो नवाई। क्यों आज रोटी रोटी जीमणी है। के सा, काले सुबह रो आधो हगळो खायोड़ो हूँ, चूहा क्रिकेट मैच खेले पेट में। खाणो जी। अबे बेटा आंगे संतां ने, अबे संतां रे कई पद वे हो, नवदा प्रकार री माने माता री भक्ति वे, घणा पद वे। पहली भगवान ने भोग लगायो, पछे गुरु महाराज ने कियो, पछे चौधरी साहब ने कियो, पछे होळे मुंडा कर लेगा। अब लूंडो घोड़े बैठे बाबू भावे। क्यों रे खारो है? जिते कुट डेगड़ो गंगाराम चौधरी साहब आया। क्यों बाबूजी कहा, मारो नाम रामू जाट। मारे घर में दूध गिरो सब फाट। के तो खाई लो गांठ, ठोकूं टाट। थाणी टाट फोड़ दो। वो क्यों रे संत बणे तो ठोकणो तो नहीं क्यों यार? ए फोड़े री आगी है भाई। क्यों नियम है महाराज, पूरी गांठ टाट फोड़ जी। बाकी करी करी मारा के बूटी ना आवे सा, वो लूण घोळियो उठा लिया। अब लूण तो लूण रो काम करे, शरीर का तो गाई। क्यों लोट लोट मिली गई, तैयार पड़ी महाराज जाऊंगा। केटर जान जाता है। जुगलिया रे गांव में कोई आदमी निकले आउट। जुगलिया जामी और कोई अरे फलाना ने है। क्यों रे भाई, भाई, अटे आओ। क्यों रे जुगलिया रे जामी, थे अटे अटे करो, भगवो की दारी। क्यों रे भाई, घरवाले ने कहे, भक्ति छटकी भन्नाटे, जोग छटको चाले। घरवाले ने कहे, काले हमारे दिन बाटा ना। काले सुबह तक की हालत में आयो रे मैं, संत अंत नहीं बननो। ठीक है नी? एड़ा संत हीरा रा प्रकार बने। बोलो आई मात की।